रिकॉर्डिंग बाय भोजपुरी फिल्म से स्टूडियो ललमनिया बाजार। मूर्ति बैठा के मुस्कनवा रे कर सरस्वती माई के पूजनवा। मूर्ति बैठा के मुस्कनवा रे कर सरस्वती माई के पूजनवा। मन से लीन होके भक्ति में लीन होके धैले बादिल से धयनवा रे। मूर्ति बैठा के मुस्कनवा रे कर सरस्वती माई के पूजनवा। मूर्ति बैठा के मुस्कनवा रे। रिकॉर्डिंग बाय भोजपुरी फिल्म से स्टूडियो ललमनिया बाजार। बसंतपुर डीजे हरिओम बसंतपुर डीजे हरिओम बसंतपुर सरस्वती माई के बनल बा पुजारी सिरवा झुकावत चरण में आगारी। सरस्वती माई के बनल बा पुजारी सिरवा झुकावत चरण में आगारी। पंडित जी बुलाई के भवनवा रे पंडित जी बुलाई के भवनवा रे कर सरस्वती माई के पूजनवा। मूर्ति बैठा के मुस्कनवा रे कर सरस्वती माई के पूजनवा। रिकॉर्डिंग बाय भोजपुरी फिल्म से स्टूडियो ललमनिया बाजार। डीजे हरिओम बसंतपुर डीजे हरिओम बसंतपुर गायक मुकेश पंडित गावेला भजनिया। अवधेश क्रांति लिखले बगाना भोजपुरी गायक गावेला गाना। चढ़ गजा के सरवा हो करे सरस्वती माई के पूजा हो। मूर्ति बैठा के मुस्कनवा रे करे सरस्वती माई के पूजनवा। मूर्ति बैठा के